امروز وشیام منا اچوار سمان بید من اما وادا के तरह दीस शैदा बूता ती कंदाग ती नरमे रवाज ती नाजुर की ती अदा मन द्रोहा दिस्तगा बला धनीगा ती मन शिरकने बेचकन नदिस्तगा ती यक अदाए मनाचा वती साहा घेश दोस्त भी ती अमा अदा के तरह वाता हम समान बीत तो आधे चम्मच इस कने समाबित के ती चम्मचा मेहर ताला ने हंगत सलामता सारोत कैद मनवादी दिलमानक बा के ती लुंटाचा शिरकने बेचकंदी बेगिंदा बला गिंदक नबित ती कद्दो बालात ते शिरकने तवार के वादे गोशा कफी दिल तहा दुखपित ते बेचकंदक पम्मन जहाने ती मेहर पम्मन जन्नते मनी बीवसी मनी मुलूरी मनी जिंदे हर ग्राने साहत ते यक बेचकंदी आलासबा ते बोरजो बारगे बालात ते बेमट्टे न्यात ते नरमे तवार मन द्रोहा दिस्तगा ते बेचकन नदिस्तगा ते बेचकन नदिस्तगा